अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। पियावा मिलल बाहर खेलना भाता खाएना मिलल बा हाँ सुनो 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 सखी रे हाँ सुनो मोरा सखी हारे सखी रे पियावा मिलल बाहर खेलना नहा धरावे हाथ में बेलना निशानी देवर के दी हलबा भातार भाता खाएना मिलल बा निशानी देवर के दी हलबा भातार भाता खाएना मिलल बा पियावा मिलल बाहर खेलना नहा धरावे हाथ में बेलना निशानी देवर के दी हलबा भातार भाता खाएना मिलल बा निशानी ही देवर के दी हलबा भातार भाता खाएना मिलल बा भाता खाएना मिलल बा भाता खाएना मिलल बा रहे हरदम अगुताइल हो कहिया के बा खखुआइल हो ना घर के चिंता करेला बैठल बैठल मोटाइल बा खोजे फैली ई बिछावना कहे घुघुआ तू खेलावना रात पलंगिए से गिरल बा भातार भाता खाएना मिलल बा निशानी देवर के दिहल बा भातार भाता खाएना मिलल बा भाता खाएना मिलल बा ए सखी कैसे होई गुजारा हो कैसे होई गुजारा पियावा मिलल बायावारा हो पियावा मिलल बायावारा सुन फैशन फिरोज तू दिह तना कहा सा सहारा हो होई सौरभ आ उपेंद्रा कब छोड़ी ना ई आदतवा धनंजय धड़कन खिलल बा भातार भाता खाएना मिलल बा निशानी रज सवे के दिहल बा भातार भाता खाएना मिलल बा पियावा मिलल बाहर खेलना नहा धरावे हाथ में बेलना निशानी देवर के दिहल बा भातार भाता खाएना मिलल बा निशानी ही देवर के दिहल बा भातार भाता खाएना मिलल बा सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।